सददा काम करत करत थक गेंव एकदम, अउ पसीना घला कतका निकलत, मोर कपड़ा कच्चा हो गे, कामा पोछंव समझ नइ आत मोर। गर्मी के मारे हालत बेंड हो गे, अउ कतका पसीना निकलत हे, पसीना के एक बूंद ह मोर कीमती हे, अइसे करथंव एला, अइसे पोंछ लेथंव, पोंछ के डब्बा म भर के रखहूं ददा। एक बूंद पसीना कीमती हवय, घर के मन कहिथे काम नइ करस कहिके, सब पसीना सकेल के बाटल म भर के रख लेथंव, देखाहूं सब झन ला, कतका काम करथंव, कतका मोर पसीना निकले तेन ला। एक बूंद पसीना कीमती हे, सब ला डब्बा म भर देथंव, तभे जानही घर के मन काम करथंव कहिके। कतका गर्मी लगत हे, मोला पानी प्यास लगत, ओकर घर गे रहेंव, तेमन पानी तक ला नइ दिस। दे मेर माढ़े दे बहिनी होही पानी ह, पी लेथंव। प्यासन लगा जोर से। मैं पानी कहात रहेंव, मैं तो स्प्राइट रखे। मजा आगे ठंडा ठंडा स्प्राइट ला पी के। फेर कच्चा हो गेंव, कस के पसीना म भींज गेंव अउ रुमाल ह गिदगिद ले हो गे, फेर निचो देथंव बाटल म। ए ददा, इही में त रखे रहेंव, मोर बाटल ह कहाँ गे दई? देखेस का मोर बाटल ला, कति बर हे बहिनी? दिही बाटल हे का? हाँ, इही हवय। एमा पानी कइसे नुनछुर लगत रिहिस बहिनी? ए ददा, अपन पसीना ल निचो निचो के उही म भर के रखे रहेंव तेन ताय, तेला काहे पी देस? ए ददा, मैं काला पी डरेंव, मोला कइसे लगा चक्कर चक्कर।